मैं हा आदिवासी हरंव, भले ही मैं शकल से सीधी साधी दिखथंव। ए जो ते बात बात पे टकराए के बात करथस ना, जेन दिन मोर सामने में आबे ना, ओ दिन तोर मस्ती और हस्ती दोनों मिटा के रख दिहां। बस्ती का हस्ती ब्रो, आ गए ले भाई लोग, अभी गलती लो, मैंने बॉम्बे में बस सब भाई बहनी मन ला मोर नमस्कार और बाकी सब ला। बुआ पैर छुई, फूफा छुई मुई। हाँ, हाँ, दीदी त बहुत सीधी साधी दिखत हस, लेकिन एकर गोठियाई ला देखत हस। तोर मस्ती और हस्ती दोनों मिटा के रख दिहां। भाई साहब, पहली जब काकरो बीच लड़ाई झगड़ा हो जाए ना, त घर ले लौठी डंडा मन निकले, लेकिन अब दे तोरे मोबाइल ले वीडियो बना लेथन, सब गुस्सा ला वीडियो बना के निकालत हे। चल, ये दीदी के तो ठीक है, ये भाई साहब मन के गुस्सा कुछ ज्यादा ही है। काश कि मैं मिस्त्री रहितेंव। अगले बार तो बस पलस्तर के बात हो रहिसे। ए दारी ना, जेन जेन चौधरी मन मोला धोखा दिए हे, उंखर बुर म ना सीधा ढलाइये करवा दे। कर तो तैं ऐसे भी सकत हस, एमा मिस्त्री बने वाली का बात है? कौन सा तोला 2 गज का प्लॉट ला ढलाई करना है? लेकिन नहीं, तोला तो बस वीडियो बना के ही हगना है। मोला वीडियो में गाली दे के परमिशन नहीं है, लेकिन तैं टेंशन मत ले, ए दारी प्रॉपर रखे हैं वीडियो में गाली देवइया मन ला। सैफी भैया। अबे तू थोड़ा सा बहन का लोड़ा क्या? थोड़ा सा नो है भैया, पूरा का पूरा है। एहा कहत हे कि ए दारी ना, जेन जेन चौधरी मन मोला धोखा दिए हे। जेन जेन, अबे त अंता जी ला प्यार करबे त धोखा ही मिलही ना। बात तो सही है। और प्यार बन गे, ओमन धोखा दे के चल दिस ता, तोला तो वीडियो में नहीं झेल सकत हे कोई लड़की मन, त अपन जिंदगी में कैसे झेल सकथिस? अउ तो अउ भाई साहब, एह जे वीडियो ला बनाथे, वो ट्रेंड बन जाथे। तो मैं जेन ला बनाथंव, आजकल ट्रेंड बन जाथे। मतलब एकर ट्रेंड ला फॉलो करके अब सब मिस्त्री मन वही चीज के ढलाई करे जाही। हे प्रभु, मेरे को नहीं रहना इस गोले पे। कैसे कैसे लोग रहते हैं यार यहाँ पर। कोनो का खूब कहे, टूरी मन के दिमाग क्रीम पाउडर के डब्बा म रहिथे। अबे, पहली तो मोला ये बता, कौन कहे हे असने? तू मन बतावा, सुने हा कहूँ कोती? एक तो तोर दिमाग में पूरा भूसा भरा है, भूसा नहीं, पूरा गाली भरा है। अपन बनाए कहावत म आने कोई ला बदनाम करत हे। भाई साहब, एकर चेला भी हवय, मान ले जे ह एला रोस्ट करथे ना, ओकर रोस्ट ए ह करथे। जैसे कि ये भाई साहब एला रोस्ट कर रहिसे, लेकिन एकर चेला ला लग गे बुरा। एखर नाम है सनकी टुरा, ए हमर विक्की भाई रोस्ट करे हे, त हमन आज एका रोस्ट करबो। ज्यादा बकचोदी नहीं करन, चला वीडियो शुरू करथन। एक तो मोला सरकार के नियम समझ नहीं आए। एकर नियम है कि बाल श्रमिक अपराध है। मान ले जेकर माँ बाप नहीं है और ओकर उम्र 18 साल नहीं होए है, तो वो कहूँ कति काम भी नहीं कर सके। लेकिन ए साले मन बर कोई नियम नहीं है, ढंग से नुन्नू तक नहीं आए है, लेकिन आने के गांड मारे के धमकी देथे है। तोर मुंह में चल दे और तोर गांड ला फाड़ के तोर दोस्त के मुंह में भी चल दे, है ना? ए, उठा ले रे देवा, उठा ले रे बाबा। अउ भाई साहब, एह डायलॉग भी बोलथे, त थोड़ा एकर डायलॉग ऊपर भी नजर डाल लेथन। न दिन न रात, जेन मन मोर से जलथा, मेहनत तो मैं फुल करत हूँ, तुमन अभी अउ जला झाड़। पहली तो तैं पांचवी पास करके आ, मेहनत में मछली के म म का के मात्रा लगना है, तेला ढंग से नहीं जानत हे। मेहनत ह मेहनात लिखात हे। अबे लोड़ू, तैं जैसे मेहनत करत हस ना, अगर एला मेहनत के नाम दे दिए जाही ना, त हमर छत्तीसगढ़ के हर इंसान लग जाही असने मेहनत करे। न सेव न केला, ते जेन ला बुलावे बुला ले, मैं मानहूँ लौड़ा केला। कुछ दिन बाद एमन डायलॉग के भी माँ बहन एक कर दिही। सेव केला मन कब ले लड़ाई झगड़ा में जाए लगिन बे? दुनिया में इंसान मन का कम पड़ गए हे? और वैसे भी जैसे तोर हरकत है ना, सेव केला मन ही साथ दिही तोर। अउ ए मन के ऊपर रोस्टिंग वीडियो कैसे बनथे, उकरो ऊपर भी नजर डाल लेथन। पूरी सेटिंग करे बर चुंदी म जेल लगा, और सेटिंग होए के बाद खोपचा म मिले के टाइम लौड़ा म तेल लगा। बोले बर तो तेहा ठीक बोलत हस, पर ए लाइन ह ना तोर ऊपर सूट नी मारे, काबर कि तोर ह तो खड़े नी होय, बाल ह, अउ ते जे सोचत हस ना, तेहू ह। बस यही हरे रोस्टिंग वीडियो। आने वाला समय में जो भी रोस्टिंग वीडियो के क्षेत्र में अपन करियर बनाना चाही ना, ओमन एमन के वीडियो ला देख के ही पीछे हट जाही। ओमन खुद कही, ऐसा रोस्टिंग वीडियो तो मैं कभी नहीं मानूंगा। मैं ऑमलेट खाऊंगा। हाँ, आमलेट खा के आराम से दूसरा काम कर लहा कही। कि न जाने का का कांड करके आए रथा, अउ घर वाला मन करी बनथा तुमन सीधी, 10 जगह तो अपन गांड मरवे के बैठे हा। भाई साहब, यह वही लौंडा है जेकर खुद के चुतड़ ह ढंग से धोआए नहीं है, लेकिन दूसर के पिछवाड़ा देख के कहत हे कि ये तो टट्टी है। हाँ, ऐसा लौंडा मन करे जे लड़की मन प्यार में पड़थे ना, अगर वो सेक्सुअल अफेयर के लिए राजी नहीं होही ना, त ये मन कथे कि मोला प्यार नहीं करस, तहाँ ले अउ का, बिचारी मन ला अपन प्यार साबित करना पड़थे। त ओ सब चीज जाके का अपन घर में बताही? चल ओकर तो छोड़, तैं ह का बताबे ऐसे वीडियो बना के अपन माँ बाप ला कि अपन बहन ला? देखा मैं असने वीडियो बना के आए हैं कहिबे। एमन के कोई सा भी वीडियो ल उठा के देख लेवा तुमन, घर से 3-4 किलोमीटर दूर खेत खार में ही पहा, घर में असने वीडियो बनाए थोड़ी ना सकही एमन। जाथे मोरे वो नाम से कई झन के व्यूज आथे, मुहिल गाली बकथे आदमी मन। अची लंड मेरा। व्यूज तोर वजह से नहीं आए, आदमी मन ये देखना चाहथे कि हमन तोला कैसे रोस्ट करथन तेला। मोर कोई से भी पिछला वीडियो मन ला उठा के देख ले, ए मन ला भी हंसी मजाक वाला वीडियो पसंद नहीं आए, ए मन ला भी गाली गलौच वाला ही वीडियो पसंद आथे। और ये जो तैं पर्सनल कोई से भी लड़की या लड़का ला वीडियो में लेके गाली देत रथस ना, वही वीडियो के ह बात करतिस लेकिन नहीं करे, वही तो मोला समझ नहीं आय, रिप्लाई नहीं दे सकत हे, एकर गांड फटत हे मोर देखे। अबे अगर वही तोर खिलाफ कंप्लेन कर दिस ना, त तोर कहाँ कहाँ मेर का का फटही तेला तैं खुद नहीं जानत हस, ना हागे निकलेगा ना पदे। अउ ये ह ई मन ला बस रोस्ट करे सकही। साले रोस्ट करे के मतलब ये नहीं होय कि कोई से भी इंस्टा से वीडियो उठा अउ ओला गाली दे। कोई ला भी बिना गाली दे के रोस्ट करके बता, साले तोर भट्ठा बैठ जाही। मतलब एमा रोस्टिंग वीडियो के नाम हमन ला कुछ भी दिखात हे। दाई, ए दाई। ये बहनचोद सारे मिलके हमको पागल बना रहे हैं, मादरचोद के बच्चे। आज दइयो के मुंह खुल गे। साले मिठाई की दुकान पे लेके जाऊंगा, 200 में बिक जाएगा। यार बस आज के लिए इतना ही। मैं अपन वाणी ला यही विराम देत हूँ। वीडियो पसंद आइस त लाइक करा, नहीं पसंद आइस तब्भो लाइक करा, काबर कि डिसलाइक के बटन अनिश्चित काल तक छुट्टी में चल दे हे। और हाँ, इंस्टाग्राम के लिंक डिस्क्रिप्शन बॉक्स में है, मन करही त फॉलो कर ला। मिलथन अगले वीडियो में। Қапыда ит қапты, қатты қапты, қапты қатты. Қыс қыспаса қыс па, құс ұшпаса құс па. Үміт түбітті түтті, түбітті түтіп.